भौजी भोसरी वाली वाह का बात कहतिया कि देवे दर्द ऐसा मर्द ना मिला। ए भौजी आवा हमरा जिला पटा के पेलम लाने पर मुँह देबू त का हाल बा भाई। त आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी गाना के। त भाई लोग कसम से कहते आज के वीडियो नू फिर से गारफार बनल बा। तो ऐसे कहते भाई लोग वीडियो नू जैसे कि लास्ट देखम तबे मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तब बिना कोनो लड़ा लहसुन के नू आज के बकचोदी स्टार्ट करते अनार बना चढ़ गएलू तारा बहनी के गाड़ी में खरबूजा पेलो का कहतारू कि घूम के आ गईनी सब हम जिला। अरे भौजी आओ मोतिहारी जिला पटक के हम पेल दे हम वहाँ पर हक देबू जिला न हकी चोली में तोरा याट जाई। हाँ तो बिल्कुल सही कहला है कि छोट मोट जिला ना बा कि भौजी के चोली में आट जाई। गलती से भौजी अगर अपना जिला के चोली में घुसा के चाहे नू तो कसम से कहती भौजी के सब दूध नीचे गिर जाए नू आ सुटू के हितू के हो जाई तो कोनो थुकबो ना करी। हाँ भौजी कसम से जिला गोरखपुर हवे रे सुगी का कहत तारा कि जिला गोरखपुर हवे रे सुगिया। अरे भैया चला बहुत अच्छा बा कि तहार जिला गोरखपुर बा। तो गोरखपुर बा तो का हो जाई, कोनो पटक के भौजी के चाट लिखा कि कोनो पटक के भौजी के छील दी तनी आगे कह डाली तो लहंगा फट जाई। वाह रे भैया भोसरी वाला वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग कैसे कहता कि जिला गोरखपुर है बबनी अगर डाली तो लहंगा फाट जाई। अरे भैया वो तो फटबे कर, लेकिन और गलती से मोतिहारी जिले में आए नू तो तू तो लहंगे फटब डर के मारे भौजी नू मुत दी। जिला गोरखपुर हवे रे बुची देखा भैया तहार जिला गोरखपुर होके चाहे लंडपुर होके हमरा कोनो मतलब नहीं के, लेकिन हम ताजा कहल चाहता नहीं तू भौजी के लहंगा आज फाड़ दो। काहे कि भौजी कहला क्या नू कि देह में दर्द ना हुआ ऐसा कोई मर्द ना मिला। तो तू सही बात कहता जिला गोरखपुर बा भौजी के पटा के पेलदा कि भौजी नू मुत दो डाली तो लहंगा फाट जाई। अब देखा भैया भौजी के लहंगा फाटे तो गाँड फाटे उससे हमरा कुछ ले दे के नहीं की। काहे कि भौजी नू बहन जैसे बातें कहलक कि भौजी के बात सुनला के बाद हमारा झाँट झोंकर गल का। आ तू बात सही कहता रह कि गोरखपुर जिला है डाली तो लहंगा फाट जाई। हम तो कहते भैया लहंगा ना साथ में भौजी के गाँड फाड़ दो कि भौजी के गाँड पर नू खून बिके लागे। अरे भैया भोसरी वाला वाह का सारा के स्टाइल प्यार करे की ए साथ नहीं। हम तो कहते भौजी के लहंगा उठा के आ भौजी के लहंगा मुझे घुसा लो आ तो चटिया बड़ी मजा आई। तहार बहन चोदो कहीं का भौजी के दूध पिए के चाहता भाग बहन चोत दे देखा तारा भाई लोग भौजी के कितना बड़का दूध बा लगातार बहन जब फाट के हाथ में चल। ए भौजी एगो काम ना कर तक दूधवा उठावना कर दो हमरे के दिए पिए खा देख कितना पत जागा बनी। हाँ भौजी काहे कि तो दूध पियम नू तो तेरा दूध में बहुत विटामिन बा। आ तू गाना सुन बा कि ना कि अगर मेहरारू के दूध पिएब तो 100 साल जिएब तो अपन दूध पिया ले हम 100 साल जिए के चाहता नहीं। ए कैमरामैन तू लंचट बारे क्या सारा कहीं का कहला बार बार सीन लगावत रहे इस सीन हटा के लगाओ ना। काहे कि देखला के बाद में हमार झाड़ झोंकता आ झोंकला के छोड़ हम मन तक कहता बहन जो मुठ मार के तो मुँह पर गिरा दी साफ रहना का एगो सीना के बार बार लगावता। भाई देखो ई भौजी के दाम दूध देखा नू तो देखला के बाद हमारा दबाए के मन करता वैसे कहता कैमरामैन तू आगे लगाओ खातिर तो दिन जिएला। वाह अरे भौजी भोसरी वाली वाह का कहता रू कि वही खातिर रात जिएला। अरे भौजी ऐसा कौन चीज़ बारे कि ओकरा रात आ दिन जियता तनी खोल के बताओ तब नू हम भैया के पेलतानी भातारा खाली दूध पिएला। वाह अरे तारा बहनी के दूध पियो वाह बहुत अच्छा भतरा खाली दूध पिएला। अरे भौजी जब तू हेता था बढ़ा के रखबे तो दूधे न पी बाद में ना पीबे तो कहबे ए भतार हमार चोली से दूध चुअता आओ ना पी लो तो लाम में से पी भले तो भतार दूध पिएला बहुत अच्छा भतारा खाली दूध पिएला। अब पटा के ना पेलेला तहार बहिन चोदो। सुन तारा भाई लोग
कि भतरा खाली दूध पिएला। अरे भौजी भोसरी वाली, हम तो से कहल चाहत रहनू कि भले अपना भतार के दूध पियाओ, काहे कि तो हेता हेता बड़का बड़का दूध बा आ तू ना पिएबे नु तो कोनो लड़का गलती से पटक के पिए लगे नु तो बाद में तो दिक्कत हुई। ओइसे तो भतार दूध पियता तो भौज चाचा अपना भतार के दूध पियाओ, अगर ना पिएबे तो हमरा पियाओ, हम पियम।